आब तऽ आबि गेलियै। ए हो मास्टर जी। हाँ। यह छियै पोपीपुर। अच्छा। आय पोपीपुर ज्योति भक्ति राज के द्वार पर पहुंच गेलियै। अच्छा। देखा एकरा घर में कोई छै कि नहीं छै। एकरा जी आवाज लगाबू ना, एते कोई न कोई। कोई छी गे घर पर गे? एगे कोई छी घर पर कि नहीं गे? के छियो गे? एगे पलाई ना भी तब ना पूछबी के छियो। के छियो? हम मरर छियै। मरल छ त बोले छ केना? ए मरल न मरर छियै, मरर। मरब। मरर। मरर? हाँ। कि मरद? ना, मरर मरर छियै गांव के पोपीपुर के। ओ तू पपीपुर के मरद छ? हाँ। मरद छ ने? ए तू सुने कम छ की? एक आए मरर बाबा छियै, गोर लागी ने। ओ गोर लागे छ मदन बाबा। खूब खुश है तू, गोर लागे छ कि चिट्टू काटे छी तोरा आर के? एक तोरा आर के मजाक छोड़। एक नानकी, तोरा घर में जो बड़की माय छौ, घर दुआर आर पर नहीं आबै छौ? कहियो कहियो आबै छै। कहियो कहियो आबै छ? हाँ। तोरा आर से एकरा काम नहीं छै, ओकरे बोला दही। तोरा आर सब ना जरूरी छ, मन करना ओकरे बड़की माय के बोला। बकरी मक्का खेलकै? ए ना ना ना, मका नहीं खेलकै, हमरा और दोसर कोनो काम छै। तब की धान उठा लेलका? ए हो। हाँ बोल। एकरा से काम नहीं तो। ए त कोई बोला ना बड़की माय के, वो बड़की माय से काम छै, तोरा आर से कोनो काम नहीं छै। ठीके छै। जल्दी बोला। आ आ आगे बा बार की माँ आगे जल्दी से या भी है गे हे गे सिंगान गे दुआ आरबा आतराजू वाय के दिन मन के बा बार की माँ आगे बा आर की माँ आगे पारा लई जरू पिया गई आ गैया जुए के बैठी इनमा। पेर करल हे गे बा आर की आगे बा बार की माँ। आगे कहते निंदा सुताबेगे एगे लारी से जा पला आंग पा आत सोता बेन करबने। बहन की सब दुख कष्ट है अब ए, ए, ए हो ज्योति। बोलिए सरकार धनराज बाबा। तू बहिन के द्वार पर बहुत तू विलम्ब कर रहल छ ज्योति। ए हो तपसी। आ सरकार। तोहर बूढ़ी अम्मा माई पोपीपुर में पागल बन गेल छ। अबला क्रिया से तोहर व्याकुल छाम। ज्योति भक्तराज। आ सरकार, बोलिए। चला, एतऽ विलम्ब नहीं करना चाहिए, चला पोपीपुर। ए या मालिक। बहन के सब दुख कष्ट है। अब गोपीपुर नगरी जन्मभूमि स्थान के जा रही है। आया टुगराल टुगराल चलला। ए टुगराल टुगराल चलला। दीदाता देव जनमबू या सहेता। सरकार, ए लीलाधारी धर्मराज बनाया। आई पपी के सीमान पर एक कोलिया लबे आ तब पोपीपुर नगरी के जेबे। ए हो बाबू ज्योति, आ केनली बन से तू जे कौल हमरा मांगला, सब तोरा पूरा करने हम आयल छू। अब तोरा कौन कौल रहला? अब कौन कौल रहले सरकार? आई पॉपी के सीमान पर हमरा जोगी के रूप बना दियो। अपना नैन से पोपीपुर नगरी में ही तबर सोर समाज बाबा के देखबे, अम्मा माय के देखबे, अबला नारी के देखबे, धर्म के गहबर और अशोका वृक्ष के देखबे। ए हो बाबू ज्योति, आ तू जे कहबा तोहर एको बात नहीं कटबा। तोरा हमरा चलन घूम के ले जनाइ छै। आ बाबू ज्योति। बोलिए सरकार। तोरा जोगी रूप धारण करना हाँ छै। सरकार, हमरा जोगी के रूप बना दियो और जोगी के रूप से हम पोपीपुर नगरी जेबे, हित बन सोर समाज बाबा के देखबे, अम्मा माँ और अबला नारी के देखबे। ठीक छै ज्योति भक्तिराज, तू जे कहब तोहर एको बात ने काटबे। एक बात और छे सरकार, जब तक पोपीपुर नगरी से लौट के नहीं अबे लीलाधारी, जब तक पोपीपुर नगरी से लौट के नहीं अबे आ तब तक अपने के ये पथ के रखवारी ऐ सीमान पर करे पड़ल। आहो जे हो पूछा कहबो हो ज्योति से हो हम हो तारबै। जे हो पूछा कहबो ज्योति से हो पूछा हो ताई हो। तोहर हो बदन हो ज्योति, तोहारो बदनिया हो तपसी पूरा हवे सिया राम हरे। हरि नाम भगवान हो नारायण हरे। हे बनैया में हो तपस्वी ज्योति के, मनवा में मनवा हो ज्योति, जोगी के हो रूपमा कृपा हो। हे बनैया में देवा हो तपस्वी ज्योति के हो रूप। मनवा में मनवा हो ज्योति, जोगी के रूपा हो। हे बनैया में देवा हो तपस्वी, बनैये में देवा हो तपस्वी, बनैया में देवा हो तपस्वी, बनैये में देवा हो तपस्वी, ज्योति के भेष हो सिया राम हरे। हरि नाम भगवान हो नारायण हरे। ए हो बाबू तपसी, तू जोगी के रूप धारण करब तब तू पोपीपुर जब। सरकार, जोगी के रूप हमरा बना दियो आ जोगी के रूप से आ पोपीपुर नगरी जेबे आ जब तक पोपीपुर नगरी से लौट के नहीं अबे तब तक अपने के पथ के रखवारी ऐ ऑपरेटर जी। सीमान पर करे पड़ल। माइक का बैटरी बदलिए ऑपरेटर साहब। ठीक छै हे हो बाबू, चलो हम जोगी के रूप धारण कै दै छियै। जोगी के रूप धारण कै के मांगने चांगने पोपीपुर नगर तब अपना घर जइहो। एक बात और छे सरकार, पोपीपुर नगरी में जोगी के रूप बना देबै, पोपीपुर नगरी में हित बन सोर समाज बाबा नहीं चिन्हे आ नहीं अम्मा माय चिन्हे। ठीक छै ज्योति भक्तराज, तू जे कहबा हम पूरा करने जेबो। एक अबला नारी टा चिन्हे, बाद बाकी कोई नहीं चिन्हे। आयो जल दिए ओयो बाबूजी, और आइए आप हैं सतरहन यादव पराही के निवासी, शानदार भगवान के दरबार में 5 रुपए नवाजे हैं। और आप आइए, आप हैं शत्रुघ्न यादव बाबूजी। जी जोरगमा के वासी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार दिए हैं, दान किए हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति के पारो। अभी सरपंच जी आए 12 बरस भक्त ज्योति बाबा के आए तेरह। और आइए, आप हैं बॉर्डर बुडर ऋषिदेव जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 155 रुपए से पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति के पार हो। अशोक बाबू। धन्यवाद। ठाकुर जी, आ देखियो, भगवान के दरबार में 151 रुपया भेजल के अतवो कारैये। हे आई बाबू साहब। जियो। ए ये वो कारैये। आयो घर में, हे ये विद्या के देवी सरस्वती माँ, हे ये देवता दानी बाबू के, हे ये क्या आए। ए हो मास्टर जी, एक बात मालूम छै यहाँ के की नहि छै? की सरकार, बोलियो। ए ए हो मास्टर, ज्योति भक्ति राज के आइ पोपीपुर में 12 वर्ष बीत गेल छै कनली बन जेनाइ। जरूर बितले। ए हो मास्टर, सर समाज और बुजुर्ग के कहना छै की? और मरर के कहना छै कि ज्योति भक्ति राज के 12 बरस बीत गेलै कनली मन में। जखनी 12 बरस बीत जाइ छै और मरर और मंजन के कहना छै कि 12 वर्ष में ओकरा मुक्ति प्राप्त लिखै छै और सर समाज में जे कर्तव्य छै उ करे पड़तै। हो मास्टर, खाली ना उना करना जब की की? और कुछो करना छै। की करना छै? कोपियोपुर चलना छै। कथी ले? तू नहीं जाने छै कथी ले? की? ज्योति भक्त राज के कते दिन भेले कल्ली बन जेना? कते दिन? 12 मास तऽ भइए ने गेला। तऽ 12 बरस बीत गेलै, तऽ ई समाज के जे रीति छै ओकरा करना छै कि नहि करना छै? हाँ, करना छै। तऽ चला पोपीपुर। अच्छा, ओतऽ जाके बाद की हेतै? ओतऽ जाके बाद ला और सोचल जेतै की हेतै। जब कहै छियै तऽ चलू। चलू।